भाई अरे लइकवा तो ठीक है रहलो लोग कहला बाबा ओजना ना झगड़ा कइले रहत से उहे त हो तब बाबा धीरे धीरे लाश के करीब गइल जाके मुड़ी सुराव तलन जैसे कहत ना कि बेटा 5 मिनट औरी रुक और जो 5 मिनट हो दिखाई दे ओकरी बात हम सीधे कह दे कि दुनिया स्वार्थी बाकी ना तब बाबा बताओ ना तलसिया के देखी हम जिया दे बाबा कहला जिया दे तो लोग कहला ए बाबा ए बाबा ए बाबा ए बाबा कैसे जिएबो बाबा कैसे जिएबो ए बाबा जिया ए जी बाबा जिया तो जे करल ना हाथ जोड़ को हो जोड़ हां ढीले करल एक ले करल बाबा जिया दो ओइ चदरो में से कॉलेज उठत तो के मुआ दे वाह जल्दी बता ससुर नहीं जोन फसा दे बड़ा हमके हमार सबके घर भर कर बोले बड़ा सबसे कष्ट तो के मेरे वाला उठत तो के मुआ दे बाबा कहलन तो हम जिया दे लेकिन एगो शर्त हो चमाउरा के सीसी शीशी ले बड़ा बाबा ओमे पानी बा ललका रंग बा चीनी बा हिलौले बड़ा हिला के कहला जे के पी ले मर जाई ओकरे बदले में रामदास जी जइबो शीशी आ कहलन कि जे के पी ले उमर जाई ओकरे बदले में रामदास जी जइहन गांव के लोग सुनलन जितना छोट-छोट लइका रहलो सब लोग कहले रे सारे जल्दी भागत करे मुआई भाग चल चल के ओकन खत मरे जाई दे लइका के हुआ देई चल चल कोनो लइका कहत के माय हम देख कहलत देखबा त ठेली देई अब मोर जीव चल भाग सब अपनी अपनी घरे 2 मिनट में पूरा द्वार खाली जब सब लोग चल गए तो उस समय भाव है कि तरह गई माता बहन के गीत